आया हमारा झांसा में आज बुझा तब समझ में आ जाई। बताव हो हनी के तनकियो ला शरम नइखे लागत। कल है नहीं है की जाने को बे आवत तड़ीसन के जाने को आ कैसे आवत तड़ीसन। नहीं अपन ए ए ए अरे अरे तोरला शरम के नइखे आवत रे। आओ आ के आओ के ह आओ तारे जे मैदान क के जाइब मारम नखिया खिए तार फूट जाई चिंते नहीं ख। देखा हो हम आइल बने जेने आई ना रोज नहीं आई ना तो सोचनी है हुए रहनी है कि अपन निपट के चल जाई। रोज हरे आई ना हाँ कहो रोज ने आके सोच करे लो के हर बालू कि हर बालू हाँ सच मुच में साफ है अनहरड़ा तना क्यों ना लौकेला। लौकी तो माने हम सिवान में ना जीती ई मंगारू के हा खड़ी। ई हाँ कोई के होखा हमारा ना बुझाला के कर हवा के कर हई माई ना अपन एनी निपट के चल जानी। कहो चारू ओर ले हिने देखा आड़ ना केहर से घुस गेल हड़ा हो। एनी आई तरे आ देखो तू जा हमके निपट लेबे तो ओकरे बाद बतिये ठीक है ना। उठबा कि ना उठबा हट। सब खत्म में हड़ा ए जे मैं रखल बाटे कुटे ऐसा हमर इच्छा बा खातिर पतल कटवा के रखावल गुल बाटे मूज आ तारा के जे हगे खातिर तो हटा लो तंची खातिर हटा ली तन के खातिर हाँ आ कपड़ा पतारा रख दी। ना हुनिया रख के अपन तू चल जिया हम चला जा अब तो रोज इसके परिका गल बा तन्या के डकेल दो के गुड़ा का कुल टूट जी भागे जले काहे ऐसे बोला तलू मन जे बना बगे ले जीवा दूसरा में के नियो तू ही देखेला हमरा घर शौचालय नहीं खे। हमरो घर शौचालय बटे तो हम सोचे एक शौचालय में का जाई अपन जाके बहरिए निपट ले लौके के हइये नहीं खे जे बस शौचालय में तो अरे यार या तो गलत तरह मुंगे चमक ये दादा गिर गेलो करो बुबुना ना फूट गेला फूट जे फूट जाओ कोई के अइब तुम्हें मैदान करे खातिर आ मैदान क के जीव खणी में कहता कि रोज रोज आई ना चिन्नी हो गले बाटी हो कहता कि आय हो राम जी हे निये न मोय हो गले बाटे अब मोय हो के भर देले बा भर सब कहता टे कि हम रोज रोज जाई ना आए हरे हक के आए हमनी के देखते नहीं खिंजा कि रोज रोज हरे आके मैदान क के जाता टे आज न ओकर घरे ओरहन ना देब न तो परिकल बाटे तो परिकले रह जाई। बताव हमनी के शौचालय में शौच करे जाता नहीं जा आई आके हर फरिया उतर जा कैसन ओकर घर होला बड़सन हो ई ना हर बाकी ओकर घर होला हर बड़सन चले दो ओकर घर बुझाता कि खड़ंजा छोड़ के आ गोनी सिवान अब के लोटा वोटा रख के आ धीरे से अब निपट ले। अरे हट अरे सौ का के जे हक बदवरिया पा का हो भैया ई नइखे बुझात आंख से आनर बाड़ा गोड़ों से नइखे बुझात लाठी से ठेंगा टकन मैं सर सिवान रेंगिया बेलो। अरे हम जानता ला उन्हें कोई ने सिवान में तो उन्हें कोई नहीं हते कि मेरा बेटा लिखते कि के काला हमारे घुरा पे हक के बैठे और रोज उजिया हम हगे जात रहनी आ तोरा के गांव से बहरी न हम कके नहीं कि जो मैदान कके हे ए तो फैन ओनिया मौगिया तो पहले तो हम सोचने कि जनता आगन खलाने तब 2 मिनट ओजे रुका रहा तो भाग ना रही थे चाहे हट जाला ओकरा दिन से दूसरा दिन चल जाला। अब देखो हम जोर कइले बा जोर कर लेबा तो जो उनी जो के ह होनी है फेन जिनिया लानी होनी है सारा भाई ऐसा ना हमार किस्मत खराब हो गइल न कि जिंदगी भर के हगावते जाता नहीं है नहीं है तो के माहे मा जइबो जना पड़िया बना ले तारा में हगब सारी घरवा में ई सारी घर में नहीं है बा जा के जाने कैसन सरौ करम कइला कि जहे ना तहे हग देवे के बा। देखो भैया हजूरिया हमका पहुंचा था खेत में तो देखा नहीं हमारा पैर बिगड़े वाला बा चल चल तो के पहुंचाई होता ना लुटा का हो मलकाई ई बताव कि केहू के का केहू के जगह जमीन में आ केहू जाके हगी माने के तारा जगह जमीन में हगता मर्दे खेत खरिहान और ये ने आजा घाम लागत त देखो बर्दाश्त खेत नहीं हो खरिहान में हां हगतन तो चल बन जाइत
मरले बड़न की मड़ई छावे खातिर कुल रखल बाटे आ जाके ओइ जे मैं हक के भर देले बड़न। फेना उली का हो भैया। इनकरे खड़िया में गोइरले हां। हाँ उनिए कोई रहनी हो। ये एक दिन सारा गोइल बड़न रोज जाके पूरा वो जना तक एके पे एक माने हम रोके रोज लेके जाई ना हगाव या कहीं ना कि जो हो जे बैठ जो तो तारा में हम कहलिया के गोइल बानी। तन पूछा तो कहां जालन अब हम ई का जानता कहता हम बैठी त ई जानी कि ओजे रोज हगी ना। ई अब लाइटिंग तो बनल बा बाकी ओ मजा आइता कर हगवसी ना उतरी। इनकर हां आता ना भइल बड़न हे अब का अलहरी। करबू रे भौजी चाची भौजी का कही चाची भौजी मत करता। सुना ए अब भैया ओही में पानी छुए के बाद डाबा में देखो, हम हाथ डाले के जातनी, तका ठीक के बा। लाइटिंग के हम जातनी हनी है आ निपट के आवत हनी एजगे रह। ठीक बा चल जाबे चल जाइम धीरे धीरे जो जाई ना। जो देखा फिर वो निया जाता कालावा पे हगबा हेतर कदा जो ओइतर चल जो देखिए ये रे अब का करबू ये भौजी कमे दुख बा आदमी के ई बताओ यही सारवा के चलते हमार बियाह ना हुई। काहे ना होई। काहे ना हुई ऐसा देखे तो कह सकी ये तरह दिन ही हगवला आ लड़की आई बियाह के तब लड़की हगावे लेके ओकर जाई तो हिसाब तू ही न लेबो। कोनो देखो ना ई सारवा के बियाह शादी करा दे काहे खातिर कोनो करवा लंगड़ देबो? खसत दूसरा के ओकर बेटी मौगी रही तो कम से कम लिया के हाथ बाई धरा के हगाई मुताई न सेवा पानी करी ना। ऊ बेचारी आजाद के जिंदगी जीही कि नरक के जिंदगी जीही। अखिए भर नहीं खेना ओ से कहता इनका ढोआ चली रोज हगाई मुताई पानी छुआई। तो मैंने का करी चुप रह। अपना फायदा खातिर कदे बिगाड़ तड़ असन कुल आदत ठीक नहीं है जानल। देखो मर माना तनी कि आनर तार भाई बा लेकिन रोज तू लिया जा सोच करे अब खातिर। का करबू चित्रकूट लेके गोई रहे डॉक्टर कहता कि ना आँख फूटल रहेला कुछ खोदाइल रहेला चाहे ठीक आँख खराब भइल बा तब आदमी आनर होइल बा तब न। अब दूसरा के आँख कहता बानर के लगवा दो तो लगवा दो 7.5 लाख रुपया मांगता सर। का हाँ तो इनकर हिस्सा और टोपरा बेच के लगवा दो। मैं टोपारा बेची उनका खातिर हम ना हाँ तू ले लेबो उनकर हिस्सा टोपारावा बेचा जाई और सरवा के अखियो बनी आ हिस्सा फिर हमारो में लग जाई। तले काहे न लगी अपने भला मना उतड़ न तो देखो तार से एगो बात बता देतनी। का ऐसन बात बा न कि जब तू लेहल नहीं खचा धन टोपरा तो दे दे जे करी उली ही हजारों गो आदमी बैठल बन करे खातिर। हम माने दे तनी धन टोपारा दूसरा के ना ना तो दूसरा के खेत आ खरिहान में आ खणी में वही तरह हगत रहो 4 गो बात सुनत रहे के बा का करे के बा। काहे तू बकरी पोसले बाड़ू तब 4 गो गाड़ी सुनेलू ना वनी के तई आंख बा तोरो आंख बा बर्दाश्त न देखो करेलू। हे जे हम बानी त बैठ जतन उघार के लगल हम कोई हम बन के होई देखो हो देखलू मरबो कनिया ना तो बाद में सोचने कि हम आनहर पर के का जरूरत अब मर लगे। हगत रह त हट ना जाला देख बताओ काहे ओइ जर खाली मड़ई छावे का ओइ जे हगवा दीही आ भल बड़ा तेज कहीं ज्यादा- हग या आंटी करना तो देखिए तहारा पर लबदा बाजी है ना तो सोच समझ के तू हगावा घुमावा। मर्द आदमी कहता कि जो हग जाओ फलानी में काहे बकल ना कि चल जो उ कहां गोल हन कोनो ठीक बा। देखा ही के न परी न तो साला फेर रहन लेवा के आई।